शराब वर्गी मौज कोनी जो शराब बीमार ना होए। हे भगवान, मैं के माड़ा कर दिया? देखो मेरा सेटिंग देखना पड़े। लोगां के तो लुगाई आ रही है, अठे ही कोनी। घरे ही हो के? भाईजी पाणी प्याओ नी, तिस बहुत लाग रही है। पाणी प्याओ भाईजी, बहुत तिस लाग रही है, पूछो ही ना थे। पाणी तो के बात है भाई, रोटी। बहुत गर्मी है भाई, बहुत तिस मर गया। रोटी तो खा लिया भाईजी, पाणी पी लियो। अब रोटी, सलाद सलूद में की है? सलाद में की कोनी है, बस रोटी है, इतनी मेरे को तो। तो मने सलाद में तो भावे ही कोनी। एक काम करिया करो। मैं तो भैया चोरी करां। चोरी करां भैया, और के करां? यार, मंदिर में आ जाओ। मैं तो है नी सोनो चांदी लूटां। ना काम करनो पड़े, ना कोई बात। अच्छा भाई, तो सोनो चांदी है। ला ले यार। ला लिया भाईजी। हाँ, किडी की बात है। आ जाओ, बैठ के बात कर लिया। चलो बैठो भाईजी। और इनमें के कुछ पड़तो पड़ा है? पड़तो भैया, सोनो लूटां, पीसा ही लूट लिया, सारो डंगो ही लूटां। अच्छा। जो किताब आवे नी, वो ही लूट लिया। वो ही लूट लिया। और तो गाणो थे। यार भाईजी, मने रला ल्यो। रला लेंगे भाईजी, रलाण की के बात है? आज ही रल जा। ढूंढिया यार, देख ल्यो। तू म्हारे सागे रल जी नी। अच्छा, पीसा, कुछ ना दूं। अच्छा। और मैं किने झूंपड़ा के मारे बैठे हुए हैं। मैं को इसी कर दिया, के पूछे बात तू। बढ़िया यार, मेरे तो रोटियां वालो दौर है ना। रोटी राटी की तो दिक्कत ही कोनी आएगी। अच्छी तरह गाड़ी होसी, अच्छी मोटरसाइकिल, अच्छी कार है। हाँ, जद तेरे कन सारो डंगो होसी जद। आ जाओ फिर, चला भाई। चलो फिर, देरी क्या है? मैं रोटी पकड़ा दूं, बेचारो सारा दिन गर्मी में काम करतो करतो आयो, थक गयो होणो। ल्यो रोटी खा ल्यो, रोटी खा ल्यो, फिर मां सो जियो। अरे सारी रात को पाणी लगाओ, सोण दे यार मने। चल खा लिया रोटी। रोटी खा के। पाणी को लोटो ले आते भर के। ले आऊं? लस्सी भी है क्या? लस्सी भी ले आई सादा। ल्यो पाणी। हाँ, लस्सी है कोनी। कोनी बाबा, रोटी सोणा जाने। हाँ। खड़्या होके देखियो, बारे खड़को है, चोर आए हैं लागे। अरे सोण दे मने, सारा दिन काम करूं, सोण को दे। खड़्या हो जाओ। ए भगवान, ई लुगाई को तकड़ो काम है कोई नो। ए भगवान, ई लुगाई को पेंडो कद खुलवाओ, सोण दे मने। किसा चोर आ रे, तने तुझे सपना आवे तने। अरे कुंभकर्ण, चोर आ रे, बारे खड़का होना रे। अरे सो जा, अरे सो जा तू, मने काम करने, दिन में काम करूं, सोण दे मने। खड़्या हो जाओ। किसा चोर है गाठा? कोई कोनी चोर, कठे चोर? है ही कोनी चोर, कठे है चोर? देखो, बारे देखो। किसा चोर है, एक चोर कोनी, लुगाई ने तंग कर रखे। मैं तो सोऊं, सारा दिन की थक रही हूँ काम कर कर। सारा दिन बेली रे पड़ाऊ हल जुड़ेड़ी, कोई काम धंधो तो करे कोनी। सो जा मेरे साथ, ज्यादा बड़ बड़ ना करो नी। सो जा फिर। आ सो गई, अब घोड़ा बेच के काम नी धंधो नी के सारा दिन पड़ाऊ हल जुड़ेड़ी। सारी रात होगी तंग करती, चोर आ रहा, चोर आ रहा, सोवा किसा चोर है। हे भगवान, वायु पेंडो छुटा। परने लोग लुगाई सुन ले, अरे चोरी करस्यां, सोनो ही बटांगा। आटो। आटा को मिली है की? तो मोल लेना पड़े। अरे, मोल तो दी, आटो, पैसा करना पड़े, दे। नहीं तो भैया, मैं हेलो मारूं मने। हेलो नहीं। ना, ना, मैं तो हेलो मारूंगा। आपां तो सोनो कर। भाई जी। अरे यार, की कोनी हो यार। बंदे नहीं करने। हाँ। इतो दिन हो गयो। अरे मन्ने रवानगी जा। अरे मन्ने भी जाके रोटी बनानी। मन्ने भी रोटी बनानी है जाके। और भाई बच्चा बाल्टी, के हाल है थारा? अरे के ये गुरगुर गुरगुर लाग रहे हो, के बात नी चाले? लाग रहे हो करने? मैं तो की कोनी बाबा जी, अठे घर करनी चांदी सोनो सारो चोर ले गया, आटा तका तक ले गया चोर के। ई घर आला के? हाँ, आंगे ही। आटो तका तक ले गया? आटो छोड़ो, मट्ठी मुट्ठी काटड़ी भाई चोर ले गया। अरे भाई, मने लगे आज की दिहाड़ी पड़ेगी। ई घर आला के कोई चोरी चारी हो रही है। अरे चौधरी घरे है के? अरे कोई कुतियो कातियो तो कोनी? अरे चौधरी घरे ही है के? अरे कोई कुतियो कातियो तो कोनी? बाबा जी, आजो आगू ने, आजो, चा पानी बना के दे दूं थाने, भिक्षा घाल दूं। आजो बाबा जी, कोनी कुतियो। अरे घरे देखी पिंडी ना बना ली। ना, ना, कोनी, आजो। साची कुतियो कोनी? हाँ, हाँ, कोनी। पक्की बात है? हाँ, हाँ, कोनी। आजो, चा पानी पिया। पीछे पीछे आण लाग, ठा कोई है के, बहुत। बैठ जाओ, कोई नहीं आपणे। अरे लारले घरे पड़्यो, जने मेरी चादर भी फाड़ दी। बड़ा मसा बचा के आऊं मेरी पिंडी में। मैं जाऊं थारी चा पानी। पानी पूरी जाओ, गर्मी बहुत। लो नाथ जी पानी। पानी वालों को काम की। मने ये चेहरे पर ये परेशानी सी दिखे है। हाँ जी नाथ जी। मने लागे थारे कोई चोरी चारी होई है। हाँ। मैं के है, मतलब है, पहाड़ा पर आयो हूँ, मेरी तपस्या करेड़ी है पूरी। अच्छा। गुरु गोरखनाथ का चेला। अरे मने लागे थारे को पीछो टको थारो काट लेगा चोर। आटो तका तक कोई छोड़ी। हाँ। मेरी बात सही है कि गलत है? हाँ, सही है। तो फिर चिंता ना कर, आपां कर देंगे इलाज। हाँ नाथ जी, थे बात तो सारी सही बताई है। थे रुको, मैं भिक्षा ले आऊं थारे। तो मैं को गलत थोड़ी बतावां, पहाड़ा पर तपस्या नहीं थोड़ी करेड़ी म्हारी। लो नाथ जी। ला भाई, अभी तो मंदी दिहाड़ती, वो मने लागे लंबो चौधरी पड़्यो लागे। ठीक होनी, थोड़ा बहुत बीने भी लूट लिया, आपां दिहाड़ती बना के चालांगा आज। अरे चौधरी खड़े हो, के बात है? ओ चौधरी। हाँ, राम राम बाबा जी, राम राम। राम राम, राम। थाने देख के धन्य हो गया महाराज। अरे ना चौधरी, तेरो तो भाग खुल गया। हाँ, वो तो बताओ महाराज जी। मैं कूं इयां समझे नाचतो फिरेगो। हाँ जी, बताओ, खुशी तो बताओ, ये खुशी नाचतो फिरूंगा। तन्ने कह दियो, बताता ही नाचता फिरूंगा। हाँ, बताओ फिर। तेरो अभी 2-4 महीना में ब्याह हो। साची हो जाओ ब्याह। मैं महाराज जी धन्य हो जाऊं, मैं तो ब्याह हो गया। पूछो बात यार। और एक मने लागे नौकरी लागे। हाँ, धन्य हो जाऊं बाबा जी, ब्याह हो जाए तो धन्य हो जाऊं। मैं वो बीनणी आवेगी सोने में, छम छम करती फिरेगी। साची आवे बाबा जी। मैं वो छम छम हो रही। ई ऊपर को फेर ना आवे। तो धन्य हो जाऊं बाबा जी मैं तो। बस तो अब आपने यहाँ कर बाबा ने मेरे को दान दक्षिणा दे दे, तन तेरा मैं दोबारा वसूल कर लूंगा। बाबा जी, थाने दान दक्षिणा, म्हारा पिताजी सुत्या है। अच्छा। ठीक है। म्हारा पिताजी थोड़ा सा आड़ो स्वभाव है। मतलब टेढ़ो सो? हाँ, टेढ़ो, थोड़ो टेढ़ो है। अच्छा, अच्छा। तो थे इयां करियो, आपणो सारे मकान बणे एक। ठीक है। ठीक है? तो बठे मैं बिना आ गयो। तो बठे मोरो में करे, छोटो सो मोरो है मकान के। अच्छा, अच्छा। ठीक है? तो बिन मैं करना थाने रुपया पकड़ा दूं, कितना रुपया लेना है? वो आपने आंधी, आपने मोटरी भरनी। बाबा जी, थाने धन कर दूंगा रुपया हूँ। फिर और के चाहिए नाथा ने, फिर नाथ फेर करनी बंद कर देना। चलो फिर मैं थाने बठे ही दूंगा मैं थाने। बस ये करूँ, सीधा पहाड़ा में चढ़ जाऊंगा। थाने बठे दे दूंगा, बूढ़ी को सुट्टी को दे रखा है। चालो, को खोज लेगो थारे कनूं। तो फिर चला। चलो फिर। चलो, चलो, चलो। ले भी आज तो नाथ मल्ली धन यार। बस। अरे धन धन कर दूंगा, बस न्याल ही हो जाएगा। तो मार हो जाएगी। अरे वो टिंगर है। हाँ। इन्हें, किन जावे? काका, काका। आने कठूं ले आयो? ये तो संत महात्मा है, महाराज जी है का है? ये बहुत पहुंचेड़ा का संत है का? अरे ताकि दे तो कौन दिया? अरे मैं की कौन दियो ने? तो आने क्या मिलेगा तू? ए तो कोई अपने घर का बारे में पानी पूनी पिए यार, थोड़ी। पानी पूनी बता पिए के ब्याह हो जाएगो तेरो के सारी चीजां बता दी बाबा जी, बहुत स्याणा है। अच्छा, बीनणी ल्या देगा? हाँ, बीनणी ल्या देगा, मने क्या? तू यहाँ करे, हम छोड़ गया। हाँ, चलो, मैं छोड़ के आऊँ, बाबा को बैठे करता हूँ। आप ले जाओ, पूछो। अभी आ जाऊंगा। चलो, देख ले। हाँ। ठीक है, ठीक है। अभी पग दबा के यार, चौधरी, एक बाबा जी, जल्दी आ जाओ। अरे चौधरी, एक मिनट बात सुन। तू भाजो जाण लाग रियो, तेरे कने रिपिया रापिया है? अरे बाबा जी, थाने रिपिया देखो, ए रा रिपिया, सारा का सारा रिपिया दूंगा। मारो बूढ़ियो बहुत खराब, बीं करके तो मैं देण लाग रियो। थे ये करियो, मैं अंदर जाके जाऊं, थे ई मोरे में कर हाथ घाल लियो, ठीक है? अच्छा, ठीक है। बारे कोई देख। हाँ, बारे कोई देख ले, ई मोरे में कर हाथ घाल लो, ठीक है? ई मोरे में कर घाल लो हाथ, ठीक है? अंदर घाल लियो, मैं जाऊं, अंदर जाऊं, ठीक है? अरे तू ठीक है, भड़के। हाँ बाबा जी। अरे चौधरी पकड़ा दे, पीछे करो, मैं तंग होने लाग रहा हूँ रे। आने, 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 चौधरी बाबा जी। अरे मने लगे यार, यो पकड़ लियो लगे। अरे, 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 ये है, मार दिया। अरे छोड़ दे रे भाई। अरे ना बाबा जी, तने यो बेरो कोनी हो, इधर मोरे में हाथ पकड़ाएगो, हैं? अरे मुखिया रे, मुखिया, अरे, मैं सोचो यही लागे बावळो। ना, तने यो बेरो कोनी, तू साती जुगां में जाणी जाण है तू, हैं? अरे छोड़ दे चौधरी, तू इयां ना कर, मैं आज बाद में तेरी गळी कोनी टपूं। अरे कियां ही करके छोड़, तू मन्ने छोड़ दे। अरे चौधरी, मैं तन्ने, तेरो मन्ने ठा कोनी, तेरो ब्याह होयोड़ो है। अरे छोड़ दे, छोड़ दे, अरे छोड़ दे, अरे छोड़ दे। मैं बाबा, इयां बेरो कोनी हो, मोरे में जाके परना हाथ खींचा, वो सातू जाणी जाण होते तो। अरे तो, अरे मैं सुन, तू यहाँ कोनी का बाबूजी तो यहाँ ही आया कि मैं आने घरे छोड़ गया हूँ क्या? हैं? अरे तू आने देण लाग रियो रिपिया। ए, हैं? यहाँ का तेरो ब्याह हो जाओ का? अरे तो तेरो ब्याह तो पहले होयोड़ो है, 4 साल पहले ही हो गयो। अब थाने मेरी लुगाई दिखाऊं मैं थाने, रुको थे, ठीक है? अरे तो गलती हो गई तो कोई यार माफ कर दे। बाजी, ये कौन करे, करे नहीं। अरे, आ देखो। अरे मैं सोचो बाबा जी। घरूं झाड़ी बन गई। आ री, आ देखो, आ लुगाई है थाने भिक्षा घाली, आ मेरी लुगाई घोड़ा वर्गी लुगाई है। आ गुड्डी तो मैंने भिक्षा दे। हैं? आ गुड्डी तो भिक्षा दे मैंने। तो बाबा जी थे कहानी का तेरो ब्याह हो जीसी, भगवा जी ने ब्याह हो गया बाबा जी। तो आ घोड़ा वर्गी लुगाई कोनी दिखी थाने, हैं? अरे कोनी थे रिपिया लूट के ले गए, दाना लूट के ले गए, ऊपर थे मने लूटण चाल्या। ए तो पिताजी ने बता दियो। हाँ। मैं तेरे मारो नी नू दौड़। तैं कोनी कियो मने कहीं गयो मैं। अरे चौधरी, मन तो बाबा जी जाळ में घाल दियो, मने कहा तू न्याल हो जाओगे। अरे चौधरी छोड़ दे फिर। चलो केले को छोड़ दे बाबा जी, भगवान भैंस की मैं तो इन कौन करा, बड़ा थोड़ो ये नहीं। अरे गलती हो गई, मान ली। अरे मैं सोचो काम फेरी माने चोरां को ही बेरो पड़ जाएगा, अब चोर भी पकड़ांगा। नीमड़ा पर गुजार लिया रात रात है। तू एनियो अटलो घड़ियो नीचे छोड़ दे, फिर तो चढ़ा लेंगा तन्ने। ठीक है, तो भाई जी, इतनी मेहनत करी है। ना, ना, कोई नहीं। तन्ने एकला चढ़ा ले, चाहे वो नीचे छोड़िया। चढ़ा लियो यार भाई जी, ये तो क्या हुआ? हाँ, हाँ। चढ़ा लियो, चढ़ा लियो। पकड़ ले हाथ ये। अरे मेरो घड़ियो फूट गयो रे, वो तो खोल आयो मैं। अरे वो के करवायो है भाई ने? मेरे ब्याधी होगी एकला के। अरे, आटो खिंड को मैं तो भेळो करूंगा। और आटो खिंड करो, वही तो साझे में भेळो। अरे, कौन चोरी करी? अरे भाई जी, मैं कौन अरे, मैं तो और की नहीं, मैं तो और की नहीं। बे भाज गया, बे भाज गया। अरे, भाज गया, भाज गया। अरे, सागा लगा तेरा, सागा लगा तेरा, सागा लगा। मैं मुर्गे कौन को, मन्ने छोड़ दे आज। ओ चैनल हैगो चौहान ऑफिशियल बनी, यूट्यूब चैनल हैगो। आ वीडियो सारा ने पसंद आई है तो इन्हें शेयर करिए, आप सब्सक्राइब कर दिए चैनल ने। और थारो चैनल? आपणो चैनल है जी साथी कलाकार कॉमेडी, गांव मन्नीवाड़ी। तो ए म्हारे विजय बाबू है, और इन्ने म्हारा भाई साहब है बनी हूँ, और इन्ने रेणु जी है, रामखेड़ा हूँ। तो आ भी आपको रोल बहुत अच्छो वीडियो में दियो है। तो आपणो साथी कलाकार चैनल है, बिना सब्सक्राइब, लाइक और शेयर, कमेंट जरूर करियो। हाँ, भाई साहब को चैनल को नाम थाने बता दियो। चौहान ऑफिशियल बने। और ए मारसा का भाई है, बलवंत भाई साहब है। हाँ, किसो चैनल है? Comedy. It's the motherfucking D-O Double G. Snoop Dogg.